जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो सुबह के समय संगवारी हो, अउ एमे चुरत हवय खौड़ी म दूध, काबर कि सुबह के टाइम जेन हे गाय दुहा जाथे ना, तो खौड़ी में ही प्रकार से जेन हे दूध ल हमन ह चुरो लेथन सुबह अउ शाम। तो ओखर बाद नाश्ता जेन हे बन गे हे संगवारी हो। फिर मैं ह जेन हे ना घर के साफ सफाई करे म लगे हव, देख सकथव आप मन ह, काबर कि दिवाली के जेन हे टाइम ह नज़दीक आ गे हवय। तो हॉल ल जेन हे मैं पूरा जितना भी कलर मन ह गिरे रहिस हे, तो सब कलर मन ल जेन हे मैं ह पूरा पोछा लगाए हव किनारे किनारे ल, देख सकथव। ओखर बाद जेन हे ये सोफा मन हेवय, ओला मैं ह जमा देत हव। एक एक कमरा ला मैं ह साफ करत हव संगवारी हो। पूरा घर म कलर पेंट जेन हे हमर मन के होए हे, बस तीन कमरा जेन हे बाकी रह गे हे, वो कमरा मन ला जेन हे थोड़ा से बाद में जेन हे वह कलर करही। एकर वजह से जे देख सकथव आप मन ह, ये सब जेन सोफा कुर्सी हे ना, ये सब मन ला मैं ह जमा देत हव। ये जेन हे हॉल में ही रहिथे। तो ये देखव, मोर पतिदेव भी हे अउ मोर बाबू छोटे वाले हे, वहू ह आके साथ देवत हेवय। तो साथ देवइया तो कोनो नइ रहय संगवारी हो मोला ये प्रकार से, लेकिन आज जेन हवय न, ये मन ह बस कुर्सी ल खिसकाए बर ही साथ देवत हे। बाकी कुछ काम जेन हवय कोई मोर साथ नइ देवय, सब साफ सफाई जेन हे अकेले ही मोला करे ल पड़थे। तो हॉल में जेन हवय सोफा मन ल जमाए के बाद फिर मैं ह ये देख सकथव आप मन, पूरा कलर पेंट मन ह सब यही जगह रखाए हवय। अउ आंगन के हाल ल अपन देख सकथव, केन तरफ ल मैं साफ करंव, कोन तरफ ल मैं छोड़ंव, अइसे लगथे। अउ कपड़ा मन जेन हे बहुत सारा बिछाए हे। फिर मैं जेन हवय चूल्हा में आग जला लेथव। अउ देख सकथव पानी भी यहाँ पे मैं भर के रखे हवं, एला भी अंदर कर देथव, काबर कि ये जगह जेन हे मैं खाना बनाथव। अभी ये किचन के हाल ला देख सकथव आप मन, एखर भी पुताई करना हे। तो ये देखव, मैं हा चूल्हा में आग ला लगा देथव, चूल्हा ला जला देथव, काबर कि पानी भी मोला गरम करना रहिथे। अउ माँ जेन हवय ना, हमेशा गरम पानी म ही पैर के नाम से जेन हवय नहाथे अउ पीथे भी। तो एक डेचकी पानी जेन हे मैं हा प्रतिदिन जेन हे ओखर बर रख दिए रहिथव। तो चूल्हा में आगी जला देथव, ओखर बाद फिर मैं हा पानी ला भी रख देथव गरम करे बर। फिर जेन हे काम करे के बाद लगभग मोला 12 बज जथे रोज के नहात ले, अउ 2-3 दिन तक तो मैं हा 1:30 बजे, 2 बजे तक भी नहाए हव। तो ये देखव, हॉल के सफाई करे के बाद फिर मैं अपन रूम के सफाई करे बर आ गे हव। तो हॉल अउ जेन किचन हे, पूजा रूम हे, तीनों म जेन हे कलर लग चुके हे, कलर पेंट हो गे हे। अब जेन हे वह हमर रूम के बारी हे, तो एला मोला निकाले ला बोलिस हे, तो सबला जेन हे मैं ह बाहर निकाल देथव। जितना भी सामान हे, ये ड्रेसिंग में ना बहुत ज़्यादा सामान जेन हे भर गे हवय, तो मोला पूरा निकालना हे। अउ देखो, बेड में जेन हे ना पन्नी बिछा दिए हव, बड़े वाले जो तिरपाल हवय गाड़ी के, ओही ले बिछा दिए हव, काबर कि कलर पेंट जेन लगथे ना, तो बहुत ज़्यादा दिक्कत होथे निकाले में, एखर वजह से। अउ ए जगह जेन हे टिकली बिंदी, ये सब जेन पुराना पुराना सब रखाए हे, आधा आधा हो गे हे। अउ जेन अच्छा रही तेन सबला मैं ह रखे हव, बाकी सबला जेन हे फेंक दे हव मैं ह, काबर कि बहुत ज़्यादा भर जथे ना, तो दिक्कत भी होथे। तो ये ड्रेसिंग ला भी मैं ह साफ कर देथव, अउ ओखर बाद फिर एला निकाल दे हव मैं ह बाहर, काबर कि कलर जब होही ना, तो ज़्यादा दिक्कत हो जाही। एखर वजह से मैं जेन हे थोड़ा एमन के कचरा ला निकाल देथव, अउ निकाले के बाद फिर मैं एला बाहर निकालिहव। तो देखव, अंदर दराज में भी बहुत ज़्यादा सामान जेन हे भर गए हवय। अउ यही प्रकार के जेन काम जेन हवय संगवारी हो, सबके घर म होवत हवय। अउ मोर यहाँ तो पूरा ए साल जेन हवय ना, 5 साल, 6 साल लगभग हो गए हवय कलर पेंट हुए। पुट्टी हो रहिस हे, ओखर बाद जेन हे कलर पेंट हो रहिस हे, ओखर बाद 6 साल के बाद जेन हे हमर यहाँ फिर से होवत हे। तो बहुत ज़्यादा जेन काम के भार जेन हे मोला पड़ गए हवय, काबर कि मैं अकेला हव, मोर पति देव जेन हवय अपन काम म बिजी रहिथे, सासू माँ भी अपन काम करथे, अउ मोर चोटी भी नहीं बने करवा चौथ के दिन के जेन हे मैं ह कंघी थोड़ा से कर रहे हव, जूड़ा बना रहे हव, देख सकथव अभी भी मोर वही प्रकार के हाल हवय। अउ रोज के कम से कम दो से तीन बाल्टी जेन हवय मैं कपड़ा धोवत हव, थोड़ा थोड़ा करके हर कमरा के बिस्तर मन ला जेन हे इखर मन के, अउ छोटे छोटे कपड़ा बहुत सारा हो जथे लइका मन के भी, तो सबला धोवत पोछत ले जेन हे 2-3 ह रोज बजथे संगवारी हो। तो का करबे, करे ल पड़थे, अकेला आदमी कितना ल करबे, अउ इतना बड़े घर बना दिए हवय, अउ काम करने वाला एक झने, तो बहुत ज़्यादा दिक्कत होथे। अउ लगभग जेन हवय आज 9-10 दिन हो गया मोला सफाई जेन हे करत हव मैं हा, देख सकथो आप मन हा। अउ ये जगह जेन हवय मैं हा अलमारी कटवा दिए हूँ, काबर कि ये साइड में जेन हे ना, दरवाजा रहिस हवय पहली ये कमरा के, तो हमन जेन हे कमरा के दरवाजा ला चेंज कर दिए हन। तो ये जगह जेन हे दीवाल करत रहिसे, तो मैं बोले कि एमा जेन हे हमन हा अलमारी बनवा देथन, काबर कि कपड़ा उपड़ा रखे बर, कुछ सामान रखे बर, पुस्तक कापी जेन हवय लइका मन के रखे बर काम देही, अइसे करके। तो एला जेन हे बढ़िया से कर दिए। तो एमा पहली पुट्टी लगाही, यही बस बचे रहिस हवय। अउ जेन दरवाजा हे वो मा लगाही। ओकर बाद देखियो आप मन हा कि मोर कमरा कइसे दिखही, बहुत ही सुंदर जेन हे बन जही। तो पूरा ला झाड़े हव, देख सकथो आप मन हा, चारों तरफ के जेन जाला हे सब मन ला निकाल दिए हव मैं हा। ये देखो खिड़की, अउ ये सब म जेन हे ना, खिड़की में, दरवाजा में पेंट होही, अउ ये मन म से जेन हे पोताई करही कलर से। तो ये देखो, सब ला बढ़िया से मैं कर दे हव। ओकर बाद ही वो पोताई करही। पोताई तो मैं नहीं कर सकव, काबर कि मोला बस साफ सफाई ही करना हवय। जितना सामान हे वो सब ला जेन हे मोला बाहर निकालना हे, फिर अच्छा सामान जेन हवय तेला रखना हे धो पोछ के। तो ये देखो, इतना सारा सामान जेन हे मोर रूम से निकले हवय। अउ ये जेन हवय कपड़ा, सब ला मैं बाहर निकाल दिए हव बिस्तर मन ला। आंगन के हाल देख सकथव संगवारी हो, कितना सारा फैले हुए हे। इतना के करत ले आप मन सोच सकथव कितना हाल बेहाल, कमर तोड़ बूता जेन हवय मोर बढ़ गे हवय। अउ अकेला मोला करे पड़त हे सब तरफ ला, अउ माँ ह जेन हे नइ कर सकय ज़्यादा। अउ ये देखो बिस्तर मन ला भी मैं पूरा बेडशीट मन ला सब ला निकाल के रख दिए हव। तो चलो फिर सब ला मैं हा जेन एला डुबा के रख देथव, काबर कि डुबा के रखे से ना एखर जेन मैल हे वो ह अच्छा से भीग जथे। मोर काम के करत ले लास्ट में जब नहाए के टाइम होही तो सब ला मैं हा बढ़िया से धो ले हव। तो माँ भी स्कूल से आ गए हवय, देख सकथो आप मन हा। अउ इखर मन के स्कूल भी रहिथे, तो का करबे, केती बर ला काम करही, वो घर के ल करही के बाहर के ल करही, तेखर वजह से। अउ ज़्यादा जेन हवय ना, पोछे झारे के काम ला इमन ला मैं नइ करन थकव, अकेला ही मैं कर लेथव। तो चलो संगवारी हो, देखो गाँव की जिंदगी, गाँव के बहू मन के यही हाल रहिथे। अपन लिए कुछ भी समय हमला नइ मिल पावय, ना ही मेकअप के लिए, ना पहनने ओढ़ने के लिए। करवा चौथ के दिन भी मैं कुछ तैयार नइ हो रही हूँ, मोला तैयार होए ला भी मोला टाइम नइ मिल पावय अपन लिए। बस सिंपल से ही, बस ऐसे ही तैयार हो जाथव ठीक से ना। तो मैं तो महावर भी पैर में नइ लगा पा रहे हव, भूल गे रहे हव। तो ऐसे होथे, जल्दी जल्दी काम के चक्कर में हमन ला जेन हे अपन लिए समय नइ निकाल पावन। तो कोई बात नहीं संगवारी हो, कम से कम घर के काम जेन हे अच्छा से हो जाए, यही मोर भावना रहिथे। पहनना ओढ़ना तो हमेशा हवय, लेकिन काम बुता जेन हे एक सीजन आथे सबके पास में, तो ये सीजन सबके लिए रहिथे। अउ घर के साफ सफाई, स्वच्छता पहली मायने रखथे। तो सब कपड़ा मन ला जेन हे मैं हा बढ़िया से डुबा के रख देथव, ओकर बाद फिर मैं हा धोहा। तो चलो संगवारी हो, आज के लिए इतना ही, मिलबो आने वाला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।